नमस्कार भाई लोग, का हाल बा, कैसन बानी जा। रउआ सबके हमारे चैनल विश्वास शक्ति फिल्म्स में स्वागत बाटे। रउआ सबके बता दी, सावन के महीना आ रहल बा और प्रमोद प्रेमी यादव जी का बोलबम गीत रोज रोज आ रहल बाटे और काल भी बोलबम के गीत आ रही। एकरा में एगो भोले बाबा के भक्त भोले बाबा से प्रार्थना कर रहल बा कि हमार मेहरारू चाहिए सुंदर, और उनको मेहरारू मिलती है कि नहीं मिलती है ये वीडियो में देखने के बाद ही पता चली। अभी हम बता दें, ये गाना के बोल बाटे मेहरारू चाहिए सुंदर, जेकरा के गईले बाड़े रउआ सब कहिला हिट मशीन, रउआ सब अपन प्यार से कहिला देसी कलाकार गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी, और गीत के लिखले बाड़े अपने प्यारे हाथों से कृष्णा बेदर्दी जी, और म्यूजिक में जान डलले बड़े आर्यन शर्मा जी ने। रउआ सबके बता दी, बोलबम के गीत डायरेक्ट वीडियो में रउआ सबके देखे के मिली कल हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तब हमारा अपडेट कैसन लागल? अगर रउआ सबके सुंदर मेहरारू चाहिए तो हमारे चैनल के सब्सक्राइब करके रख लीजिए और कमेंट करल भुलाइन जाना, और ऐसे ही प्यार देवे खातिर हमारे चैनल पर रउआ सबके दिल से धन्यवाद करतनी। तब तक खातिर मिलत अगला अपडेट में। जय जय शंभुनाथ।